जम्मो संगवारी मन ला जय जोहार। बने बने वीडियो देखे बर ये चैनल ला तुरते सब्सक्राइब करव अउ हमर चैनल के माध्यम से अइसने छत्तीसगढ़ी गाना ला जियो ट्यून में बनाए बर सिखाए जाथे। त ये वीडियो ला लास्ट तक देखो संगवारी हो, तभे ये वीडियो आप मन ला समझ में आही अउ आप मन हा बने से जियो ट्यून ला सेट कर पाहू। त चलो चलथन वीडियो के तरफ। तो आप मन ला ये वीडियो के माध्यम से सिखाया जाही मोर मृगनयनी एल्बम के गाना ला अपन जियो मोबाइल में जियो ट्यून सेट करे बर। तो चलो चलथन वीडियो के तरफ। तो सबसे पहले आप मन ला जाना है मैसेज वाला ऐप में। तो ये मैसेज ऐप ला मैं ओपन कर लेथों। तो यहाँ आप मन ला सबसे पहले नया मैसेज क्रिएट करना है। तो पेंसिल के आइकन ला मैं क्लिक कर देथों, ठीक है। फिर यहाँ कंपोज कर लेथन। कंपोज में यहाँ नंबर के जगह में लिखना है आप मन ला 56789, 56789 लिख दे रहे हो संगवारी हो। तो ओकर बाद यहाँ मैसेज में आप मन ला टाइप करना है एल्बम, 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 ALBUM। संगवारी हो, स्पेलिंग सेम टू सेम मैं लिखत हूँ वैसने ही होना चाहिए। अगर स्पेलिंग गलत लिखे हो तो ये गाना के लिस्ट आप मन के पास नहीं आ, अउ आप मन हा कॉलर ट्यून सेट नहीं कर पाओ। तो ये चीज़ के बहुत ही ध्यान रखना है संगवारी हो। तो एल्बम लिख रहे हो, ओकर बाद लिखना है मोर, MOR, Mriganayani, MR, Mriganayani. संगवारी हो, एल्बम मोर मृगनयनी ऐसे ही लिखना है जैसे मैं लिखे हूँ। सेम टू सेम स्पेलिंग ला देख लो, स्पेलिंग अगर गलत होइस तो आप मन हा सेट नहीं कर पाओ। तो चलो एला सेंड कर देथन। तो सेंड कर देथों मैं, हाँ। देखो संगवारी हो, मैसेज सेंड हो गए हे अउ हमर पास एल्बम के गाना मन हा आ गए हे। तो देख सकथो कौन कौन से गाना ला हमन हा अपन कॉलर ट्यून में सेट कर सकथन। तो देखो आठ ठन गाना के लिस्ट आहे, बीत जाए न मोर उमरिया, गोरी अमीषा, चढ़ा के नशा, जादू डारे जादू डारे, मिले बर आबे सजनिया। तो संगवारी हो, ये सब आठ ठन गाना है। तो एमे से आप मन हा कोई भी एक गाना ला अपन जियो ट्यून में सेट कर सकथो। तो चलो एक ठन गाना ला मैं हा अभी सेट करके दिखा देता हूँ। कौन से सेट करना है संगवारी हो, तीसरा नंबर के गाना ला मैं हा अपन जियो में कॉलर ट्यून सेट कर देता हूँ। तो तीसरा नंबर के सेट करना है तो यहाँ मैसेज में टाइप करना है 3 अउ सेंड बटन ला दबा देना है। संगवारी हो, तीसरा सिलेक्ट कर रहे हूँ मैं हा, ओकर बाद रिप्लाई आही। देखो संगवारी हो, रिप्लाई आ गए है, "You have selected जादू डारे जादू डारे as your Jio tune, please reply to this SMS with the option number of your choice to set this tune for." यहाँ संगवारी हो, आप मन ला लिखना है 1 अउ रिप्लाई कर देना है। यहाँ ऑल कॉलर बर दे हे हमला ऑप्शन, तो 1 लिखना है और रिप्लाई कर देना है। ये रिप्लाई कर दे हूँ। अब देखो संगवारी हो, "We have received your request to set up जादू डारे जादू डारे as your Jio tune." तो देखो यहाँ ये आ भी गए है मैसेज। अब हमला ये मैसेज अउ आही एक ठन, जो ये नंबर दिखाथे 51893 वाला, यहाँ हमला Y लिखना है और सेंड करना है, तब हमर जियो ट्यून हा सक्सेसफुली सेट हो जाही। तो वो नंबर से अभी मैसेज तो अभी आए नहीं है। तो हमर पास पहली से लिस्ट है, जब हमन हा अउ जियो ट्यून सेट कर रहे हैं ता, तो ये नंबर ला मैं लिख के एक बार अपन SMS में सर्च कर लेथों, ओकर बाद वो नंबर मिल जाही तो मैं डायरेक्ट Y लिख के भी सेंड कर दूँ, फिर भी मोर जियो ट्यून सेट हो जाही। तो आप मन ला मैं वैसे ही करके दिखात हूँ। तो 51893, 51893। संगवारी हो, ये देखो, ये वाला नंबर में आप मन ला Y लिख के भेज देना है। मान लो ऐसे ही आप मन के पास ऐसा मैसेज नहीं आही, "Dear customer, you have requested" करके ये वाला मैसेज नहीं आही, तो ये नंबर जो ऊपर जो दिखत है, वो वाला ला आप मन हा अपन नंबर में लिखो और ओमे लिख के भेजना है Y। ओकर बाद आप मन के जियो ट्यून सेट हो जाही। तो मैं Y लिख के भेज दे हूँ। ये देखो, Y लिख के मैं भेज दे हूँ। ओकर बाद चेंज हो गे करके आही मैसेज। देखो संगवारी हो, "Dear customer, you have requested to activation Jio tune." ये वाला आगे, Y वाला जो मैसेज आना रहिथे वो आगे है। हमन ओकर से पहले ही Y लिख के सेंड कर चुके हन। तो हमर जो जियो ट्यून जो है सेट हो चुके है। हालांकि अभी मैसेज नहीं आए कंफर्मेशन वाला, बट जियो ट्यून सेट हो चुके है। वो मैसेज ला भी आप मन ला दिखा देथों। तो संगवारी हो, ये देखो, ये मैसेज आ चुके है और सक्सेसफुली जियो ट्यून सेट हो चुके है। तो ठीक है संगवारी हो, वीडियो ला पूरा देखे बर धन्यवाद। अउ अइसने